गेलिए बाबू। बाबा। हाँ बाबू। अपने एगो बात भूल रहल छै संत महात्मा भए के बाबा। कथी यौ? ई जाने छल ने कि सब कर हरिया के छुबो लग बर्तन भी लावे छै ने कोलिया सुती त धोए के घर करे छै, आ तू ओकरा कोन केना जेबह बाबा? हे बाबू। हाँ हाँ। हे हो बाबू गाय के ढोराए धोराय। हाँ। हे हो बाबू गाय के ढोराए धोराय हो। हरि सेवक हमर पुरवई के जजमान लागैया। लागैया। आय हमर श्रद्धा दिल करैया कि हरि सेवक के घर में भोजन करे के। बाबा। चलिए पुरस्कार की ओर आप है कुंदन कुमार यादव, मुरलीगंज वार्ड नंबर 15 के रहने वाले हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में, प्रभु के दरबार में शानदार बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाबा। हाँ बाबू गाय के ढोराए। अपने जे पटनापुर के सीमान पर देख रहल छै कते गैया छै सब बाबा सब लागै छै। आ चल तू हमरा कोन मेहमानी, शंकर लड्डू मिठाई खेबा, अरवा अरवाइन खेबा कि दही चूड़ा खेबा, जे खेबा बाबा अपने के हम भोजन करबेबै। बाबू गाय के ढोराए। धोराय। हे हो आए हम तोरा कुन भोजन नहीं करवा। किया बाबा? आ हमरा लिखैया पटनापुर हरि सेवकपुर। बाबा। जय दिन हम पटनापुर से घुरब बाबू, वही दिन तोहर जरूर मेहमान है। ठीक छै बाबा, अपने पटनापुर से घुरबै तऽ हमर मेहमान हेबै कि नहि हेबै कहि दियौ अभिये। जरूर हेबै बाबू, लेकिन आय तू हमरा पटनापुर के हरि सेवक के घर के पता बता दे बाबू। बाबा हम तऽ पता अहाँके बता देब, लेकिन सोच समझ लियौ जाति के डोम छियौ डोम। बाबू। हाँ हाँ। चाहे कतनो नीच जो जात किया न छे बाबू, अगर जे श्रद्धा दिल से भक्ति करैया बाबू, ओकरा जात पात से डरल नहीं जाइए बाबू। ठीक छै बाबा, अपने के हम रास्ता बता रहल छियै, चल जेबै ने? जरूर चल जेबै बाबू। बाबा हे ई सड़क ढाला, हे ई सड़क। ई सड़क? हाँ हाँ, बगले जेबै ने, बगले से रोड के बगले में जस्ट साइड में। हाँ। हरिया के दुआर पर अशोका के गाछी छै, अशोका के गाछी। आहा। आ बगले में सुगर के खोहारी छै बाबा। बाबा। हाँ। लेकिन एक बात तू जान लह, जात के उ डोम छियै त छियै, कोई बात नहीं छै, लेकिन पश्चिम मुंह के पूर्व पश्चिम से पूर्व मुंह के धर्मराज बाबा के गोहबर हो छै। प्रेम से बोलिए श्री देव धर्मराज की जय। बाबा। ठीक छै बाबू। अपने ई पटिया चल जेबै ने? हम चल जरूर चल जेबै। ठीक छै बाबू। बाबा प्रणाम। खुश रह बाबू। महावीर जी। बाबा। हे हो महावीर जी। बाबा यो। बाबू गाय के ढोरा रास्ता बता दिलक बाबू। बता दिलके। हाँ चलू महावीर जी। चलू बाबा, विप्र बाबा चल रे। हर के दुआर हो सबक के जांच करैले। बाबा हो जाए छै, बाबा हो जाए छै सेवा का दुआर सेवा का जांच करैले। बाबा हो जाए छै सबक के दुआर सबक के जांच करैले। विप्र बाबा चल रही पटना नगर हो जांच करैले। विप्र बाबा चले पटना नगर हो जांच करैले। बाबा हो जाए छै, बाबा हो जाए छै पटना नगर सेवा का जांच करैले। जांच करैले। बाबा हो जाए छै सेवा का दुआर सेवा का जांच करैले। ये बाबा सजैया बाबा ओसने दसरो जांच करैले। ये बाबा सजैया बाबा दोसर दोसर हो जांच करैले। दसर गोसा दसर गोसा लगैया दुआर हरि के जांच। महावीर जी। चलिए पुरस्कार पर आप हैं शिवम कुमार पिता सुशील कुमार महतो जी की तरफ से शानदार बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए के पुरस्कार भेजे हैं। जय हो नानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। महावीर जी। नानी के मनसा पुराए दिहा, पुराए दिहा बाबा शरण तू लगाए लिहा। मनसा पुरा दी हो, पुरा दी हो, बाबा सोना सुगंध लगा दी हो। नानी दादा के शरण लगा लिहा, लगा लिहा बाबा शरण कहूँ लगाए लिहा। हे दादी के सरनी लगा ली हो, लगा ली हो, दादी के सरनी लगा ली हो। लगा लिहा, लगा लिहा हो, लगा लिहा। लगा ली हो, लगा ली हो, लगा ली हो। बंदी के हो मनसा पुराए दिहा, पुराए दिहा बाबा शरण सेवक लगा लिहा। दादी के सरनी लगा ली हो, लगा ली हो, दादी के सरनी लगा ली हो। दाता के शरण लगा लिहा, प्रभु दाता के शरण। महावीर जी। जल्दी। हो महावीर जी। हाँ बाबा। यहाँ छे हरि सेवक के द्वार महावीर जी। द्वार छिए। हाँ, देख लो हो महावीर जी अशोका वृक्ष के गाछ। हाँ हे बच्चे बाबा, हे हे। हाँ देख लो महावीर जी। हे हो महावीर जी। हाँ बाबा। डगरा कोनिया से लटकलिया महावीर जी। हे राखल छे। और सुगरी के खोहार से ये महावीर जी। बाबा यो छै यो। और छिलन मोठन से लारल ये महावीर जी। लारल छे बाबा। यहाँ से हरि सेवक के द्वार। हे हो महावीर जी। हाँ बाबा। हरि सेवक के द्वार पर बैठ जा आसनी लगा के और हरि सेवक के पुकार करे, देखे घर से बाहर है कि नहीं है महावीर जी। बाबा दक्षिण से उत्तर मुख बैठ जाइयो, हमें देखियो कर हम बोलाइए दिए। ठीक है महावीर जी। घर छाला घर हो छाला, अहो घर छाला, घर हो छाला, सेवक ने हो हरिदास छाला। अहो हरिदास पाका हो छाला। किया हो सेवका, किया हो सेवा, अलिया सेवा तोहारा दुआर रनहोरा। आहो बार देरी हई चाह हरि जी। अहो 7 दिना से भूखल ब्राह्मण, आहो 7 दिना 7 हो रात के, अहो 7 रात से भूखले एलिया। आत जाता दिशाई से बतिया लागत ब्राह्मण धन होरा। अतमारी ये मैं जइबो से बात हो लागत ब्राह्मण धन हो। संत श्रोमणी श्रोता बंधो, ए बाबू सा, ए के सुतली के रात में आवाज लगाबे किए हो हरि सेवक। आहा घर छक कि नहीं। नहीं घर से बाहर हुआ। संसरोवनी श्रोता बंधु से नहीं तो जाके देखे छियै कि के छियै। आ आ आ त चाली ये ये ए बाबू साहब ए रामा लाला ए ये बातिया। ए यो जय मयो या पानो ये। ए ये दुआ हरा। बाबू बाबू सबया भगवान। ए ए के ये। ए ये कोसा में। ए चलिए पुरस्कार की ओर आप हैं संतोष कुमार जी, आप हैं संतोष कुमार महतो, मुरलीगंज वार्ड नंबर 15 के रहने वाले हैं। इनकी तरफ से शानदार बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 105 रुपए के पुरस्कार भेजे हैं, आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। चले पुरस्कार पर आप हैं शिवम कुमार यादव, वार्ड नंबर 15 के रहने वाले हैं। इनके तरफ से शानदार 101 रुपए के पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो नानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की। बाबू ध्यान देवे ग्रामीण मंडल जितने भी छिए सबसे आग्रह है कि खाना तैयार छे, भोजन तैयार छे, जाके अपने सब पंडाल में भोजन करियो। बाबू गोर लागत छे विपिन बाबा। खुश रह बाबू, जुग जुग जिया बाबू। जय हो। गोरा तोरा आ लागिया न पिताजी, झुकी पारा नाम करिया। जय हो। करिया बाप झुकी पारा करना मनये ना। गोर तोरा जय हो। लागिया न पिताजी, जय हो जय हो। झुक पारा नाम करिया। करिया बाबा सन्नगा रंगे हो। बाबू हाँ बाबा। की नाम छे बाबू? बाबा पहले अपने गोर हाथ डूबियो, चलियो अपने भोजन करियो। बाबू हाँ बाबा। हे हो बाबू रंजीत बाबू, 7 दिन 7 रात के भूखल बाबू ई ब्राह्मण तोरा द्वार पर बैठल छे बाबू। हे हो बाबू, अगर मर जेबा त तोरा ब्राह्मण बदलता बाबू। किया कु बोली बोलै छो बाबू ऐ पटनापुर नगरी में? बाबू हम ई कहै छियै कि तोहर की नाम छियै बाबू? ए हो बाबा। हाँ। ए हो, हमर नाम पूछे छो? हाँ बाबू। ए हो हमरे